बात अइसे संगवारी हो, यहाँ आहूँ मैं ह फूल सिंह कॉलोनी के घर, जेला आप मन देखो रामायण में हर बार देखो, अच्छा ही बहुत ख्याति प्राप्त यहाँ के कलाकार हरे, जो कि महाभारत जैसे लेके अपन रामायण में भी ना नाम कमाए हे। ऐसे आदमी से मिलात हूँ आप मन ला, ओकर घर ला दिखात हूँ, ओकर से मिलात हूँ आप मन ला। एक बार जरूर देखू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। कौन जी के घर में आ गए हमन, और वहाँ देखो कार्यक्रम में निकला। पंडवानी कार्यक्रम। पंडवानी, अपन पंडवानी भी करथो? हाँ, पंडवानी। रामायण में भी जाथो? रामायण में भी जाथन। अच्छा, अच्छा। जगराता में भी जाथन। जाथो, हाँ, हाँ। आप मन ला काम करे कितना दिन हो गए? अभी 30 साल हो। 30 साल, बाप रे, 30 साल हो गए। देखो भाई, और बाल घलोक पाक गए, लेकिन हवे सियान टाइप से एकदम जवान के काम करथे भाई आदमी ह। गुरुजी, एक ठो बात पूछो। हाँ, पूछो। आप मन जैसे कि जुड़े हव, हाँ। तो नानपन से करत हो कि अभी भी करत हो? मैं सन 1985 से रामायण के टीका करत। वो टाइम में पैदा घलोक नहीं होए रहे हो। ते टाइम से काम करत हे गुरुजी ह। टीका में चलत रहे हो, है ना? हाँ, व्याख्या करो। हाँ। और एक ठो बात सुने हो मैं ह कि आप मन के दादा हे, परदादा हे, हाँ। बहुत लंबा जुड़े हुए आए हो आप मन। वाह, मोर बबा के। हाँ, हाँ। बबा करा तमूर रही। ओइसे? बबा करा तमूरा रहिस। ओइसे? ओकर बाद, हाँ। ओकर ददा तमूरा धरिस। ऐसे? ओकर बाद हमर बबा तमूरा धरिस। अच्छा। ओकर बाद हमर पुरखौती देने समय। पुरखौती। अब ये जैसे चलत हे तो आप मन के बेटा हवे ओको झन? हाँ, वो तमूरा धरत हे। हाँ, वहू निकल गे टीकाकार। हाँ, वो निकल गे। और आप मन के लड़का का नाम हे? युधिष्ठिर के नाम। युधिष्ठिर, अच्छा। और ओकर जो हाबे, तो का नाम से चलाथे वो ह? वो ह जय सिद्धेश्वर मानस परिवार भाग 2। हाँ, हाँ, सुने हो, सुने हो, मैं देखे घलोक हाबो। अरे, फूल सिंह कन्नौजी जी के लड़का, जो कि आज के डेट में बहुत ही बेहतरीन व्याख्याकार हे और जो भी सिखाए हुए अपन पिताजी के, गुरु जी के ओकर ओमे चलथे हे। साथ ही साथ ना बात ऐसे हे कि यहाँ के गुड़िया रानी भी ना सिंगिंग के साथ बहुत ही बेहतरीन प्रदर्शन करथे। आप कहाँ से जुड़े हो? मतलब आपकी एज कितना है? 20। 20, 20 साल है ना? हाँ। और भैया की? वो 24। 24। और कार्यक्रम में अभी तो नया नया जुड़े हो, ओला तो जाना का हाँ, ज्यादा दिन नहीं हुए कार्यक्रम। हाँ, बढ़िया, बढ़िया। तो पापा जी के लक्ष्य में चलना है। जी, जी, पापा जी जहाँ पे लेके जात हे रामायण रथ ला, ओकर आगे हमन ला लेके जाना है, यही आप ही मन ला आके, वो गुरु जी से तो बात तो करे हूँ, तो वो बोला कि पूर्वज से चले आते, ओकर बाद तो आप ही मन ला पकड़ना है, जी। गुरु जी के बाद में, है ना? जी, यहाँ के पूर्वज लेके आते तो बीच में छोड़ना नहीं, हमन ला आगे और हमर आगे पीढ़ी ला ले जाके हमन कोशिश करो। यही प्रयास रही है। और गुड़िया रानी तो शायद तक गायिका में हावे। जी, जी। तो एक बार एकदम थोड़ा से वॉइस, हाँ। थोड़ा से वॉइस, थोड़ा गुड़िया रानी के सुन लेथन। गुड़िया रानी एक ठो वॉइस गा दे, कुछ भी गाना। समधारी नदिया। बेहतरीन। समझावा कैसे भैया। वाह, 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 वाह। हाय अगम धार नदिया, समझावा कैसे भैया गा अगम धार। एक बार तो सुना दे कि दिल खुश हो जाए दर्शक मन के। रामे रामे भैया, रामे रामे भैया, बैसा मा पायन कहा ना लागे भाई, जनमेजय राजा बोला ना लागे भैया, तोरे वंश के गा कथा ला कहा भाई। ये हरे पंडवानी। और जैसे कि आप मन रामायण में भी चलथो। हाँ, रामायण में। रामायण के कुछ एक दो शब्द वहू सुना दो। रामायण में है जैसे, गुरु गृह गयउँ तुरंत महिपाला, चरण लागि करि विनय विशाला। गुरु के चरण में पड़ के राजा दशरथ बार बार विनय करत हे, गुरुदेव, मोर कोई पुत्र नहीं है, आपके कृपा हो जाए। ये हरे रामायण। तो गुरुजी से आप मन मिले हावो, ओकर घर ऐसे नहीं है कि कोई अमीर आदमी तो नो हरे भाई, ओकर घर ला भी दिखाऊँ आप मन ला। ऐसे टाइप से हावे, जो स्थिति हावे ना, ये तरफ देखो ना, ये गुरुजी गाड़ी हरे, ओमन निकलने वाला है अभी। वो जानेच वाला है, मतलब कार्यक्रम में एनी टाइम, एनी टाइम गुरुजी के ना ऑर्डर आते रहती है, होती होती। यहाँ बकरी हावे, गुरुजी के बकरी हावे ये तरफ, और ये शायद तक बर्तन मांजे के वो हरे। पुत्र प्राप्ति करे खातिर बर। हाँ जी। रागी भैया भगवान भोलेनाथ के पूजा निसदिन करत हे। हाँ। एक दिन भगवान भोलेनाथ प्रसन्न होके कथे, गंधारी। हाँ जी। अरे मंगले बाबू बेटी, तैं वरदान मांग ले गंधारी। हाँ। गंधारी कथे भोलेनाथ, मोला दे बर हे ना, त सत पुत्रन मोहित मदीना। हाँ। 100 बेटा। अरे हम लगत हन, अरे हम लगत हन, देवी गा बोला, 100 बेटा अउ एक झन बेटी दे दे महाराज। हाँ। शंकर भगवान ह कथे लागी, हाँ। जय तोला। अरे सब झन बेटा।